संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। काली रिहिस हे जगन्नाथ महाराज जी के पूजा रिहिस ना, काली रथ निकले रिहिस हबे, तेकर सेती चल दे हमर गाँव में हमन प्रसाद झोंके बर। रथ ह नइ निकले रिहिस हबे, साहू भवन में करत रिहिस हबे पूजा, हमर गाँव में ही हरे, त साहू भवन में ही करत रिहिस हबे पूजा, त हमन चल दे रहेन प्रसाद झोंके बर। त मस्त से पूजा होइस हबे जगन्नाथ जी महाराज के, अउ हमू मन ह चल देन पूजा करे बर, प्रसाद झोंके बर। पाँव वाँव पर के हमन ह झोंके हवन प्रसाद। अउ प्रसाद में का करिस हबे तेला आप मन तो जानथव कि जगन्नाथ महाराज जी के पूजा करथे ना जब, त ओकर विशेष प्रसाद रथे, अउ वो प्रसाद ये हरे कि ओला गजामूंग कथे, है ना। मूंग अउ चना ला फिंगो के जरई, मतलब अंकुरित होए रथे ना, जरई होए रथे, ओ वाला प्रसाद ला देथे, थोड़ा बहुत शक्कर डाल के, काबर कि मिठास हे इसी के। त हमन ह झोंकबो अभी गजामूंग के प्रसाद। संगवारी हो, पता नहीं प्रसाद में ऐसे का जादू रथे कि एक दाना भी खाए में ना मन ला संतुष्टि मिल जाथे। एक दाना भी खाबो ना हमन, त मन ला इतना आनंद आथे कि पूरा पेट भर खान। एक दाना खाए से ही पूरा पेट ह भर जाथे, मन भर जाथे।